औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबियाइ वल मुरसलीन व खातमिन नबिय्यीन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन। अम्मा बाद। फ़कीर फैज़ मोहम्मद सिकंदरी पिताफ़ी अल फैज़ चैनल सां गॾु अवां दोस्तनि जी ख़िदमत मुबारक में हाज़िर आहे। मुंहिंजा साईं अॼु जो उनवान आहे ज़लील ऐं कारा चहिरा। मुंहिंजा साईं उन जे ज़िम्न में ॻाल्हि इहा आहे त हिकिड़ो आहे इल्मु क़याफ़ा। इल्मु क़याफ़ा जो मतिलबु आहे माण्हुनि जा चहिरा ॾिसी उन्हनि जे अंदरि जो हाल मालूम करणु। मुंहिंजा साईं हीअ ॻाल्हि मुशाहिदे में आयल आहे त ॿिनि शयुनि जे करे माण्हू जो चहिरो तब्दील थी याने बिगड़ी वञे थो। हिकु आहे उन्हनि मां जहालत जंहिंखां तव्हां वाक़िफ़ आहियो, ॿियो आहे ख़राबु हलत चलत याने बद किरदारी ऐं बद अख़लाक़ी। ऐं ॿिनि शयुनि सां चहिरे जे ख़दो ख़ाल में दिलकशी ऐं ख़ूबसूरती अची वञे थी। उन्हनि मां पहिरियों आहे इल्मु ऐं ॿियो आहे नेकी याने ख़ुदा जी ख़ल्क़ सां नेकी। अक्सर ॾिठो वियो आहे त हिकिड़ा माण्हू रंग जा त अछा गोरा भूरा ऐं ॻाढ़ा हूंदा आहिनि, पर उन्हनि जे बदअमलनि ऐं बुराइयुनि जे करे उन्हनि जे मुंहं जी रौनक बिगड़ी वेंदी आहे ऐं मनहूस चहिरे में तब्दील थी वेंदा आहिनि। ऐं ॿिया उहे माण्हू जेके जेतोणीक रंग जा त सांवरा ऐं पूरा पुना हूंदा आहिनि, पर उन्हनि जी नेकी ऐं इल्मी हैसियत ऐं बुलंद किरदार ऐं अख़लाक़ हसना सबबु उन्हनि जा चहिरा वणंदड़ बहकंदड़ ऐं नूरानियत वारा हूंदा आहिनि। मुंहिंजा साईं हज़रत इमाम शाफ़ी रहमतुल्लाह अलैह इल्मु क़याफ़ा याने चहिरा ॾिसी अंदरि जो हाल मालूम करण जो इल्मु जा माहिर हुआ ऐं बदसूरत माण्हुनि खां परे भॼंदा हुआ। हिकिड़े भेरे हू सफ़र में हो त खेनि झंग में ऊंदहि थी वई। हिकु ॻोठाणे हारी जे घर में वञी निकिता। पाण जॾहिं उन हारीअ जी मकरूह सूरत ॾिठी त तमामु घणा ग़मगीन थिया। उन मौक़े ते ॿियो को बि चारो न ॾिसी ख़ामोशी इख़्तियार कयऊं। ख़िलाफ़ तवक़ो उन ॻोठाणे संदन तमामु घणी ख़िदमत कई ऐं महिमानी जा सभई फ़र्ज़ बजा आंदा। इमाम साहब सॼी राति सोचींदा रहिया त हीउ छा थी वियो जो हिन माण्हूअ खे वॾो शरारती ऐं ख़बीस हुजणु खपंदो हो, लेकिन हीउ त वॾो तवाज़े वारो ऐं महिमान नवाज़ निकितो। जॾहिं सुबुह थियो त ॻोठाणो वॾे मान सां मोकिलाइण लाइ खेनि रस्ते ताईं वठी आयो। मोकिलाइण वक़्तु ॻोठाणो चवणु लॻो त साईं 110 दिरहम तव्हां ॾांहुं थियनि था से ॾेई पोइ वञो। इमाम साहब इहो ॿुधी ताजुब में अची पुछियो हिन खां त इहे वरी कीअं? ॻोठाणे चयो त साईं मानी जा 50 दिरहम, पाणी जा 10 दिरहम, खट 10 दिरहम, हंधि 10 दिरहम, साईं मुसलो 10 दिरहम ऐं ज़ोर ॾियण 20 दिरहम, कुल 110 दिरहम। इमाम साहब उहा रक़म फ़ौरन अदा करे फरमाइण लॻा, अल्लाह ताला जा बेहद शुक्राना जो मुंहिंजो क़याफ़ा वारो इल्मु तबाही खां बची वियो। सुभान अल्लाह। अहिड़ी तरह मुंहिंजा साईं हज़रत अमीर उमर फारूक आज़म रज़ी अल्लाह ताला अन्हो कंहिं बदसूरत ऐं ख़राब नाले वारे माण्हू खे को कमु न चवंदा हुआ। हिकिड़े भेरे पाण हिकु रस्ते वेंदड़ माण्हूअ खे सॾु करे चयऊं त हीअ ॿोरी खणाए मुंहिंजी पुठी ते रख। जॾहिं उहो वेझो आयो पाण पुछाऊंसि
त तुंहिंजो नालो छा आहे? विरिहाङियई त ज़ालिम। वरी फरमायूं त पुट कंहिंजो आहीं? चयईं त सारिक याने चोर जो। फरमायूं त तूं वञी ज़ुल्म कर ऐं तुंहिंजो पीउ वञी चोरियूं करे, मूंखे तुंहिंजे मदद जी ज़रूरत न आहे। मुंहिंजा साईं हुज़ूर आकाए नामदार साहिब औलाद सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जन जो फरमान मुबारक आहे त उतलुबुल हवाइजा इंद हसानिल वजूह, याने पंहिंजूं हाजतूं याने ज़रूरतूं ख़ूबसूरत या हसीन मुंहुं याने चेहरनि वारनि खां घुरंदा करियो, याने बदसूरत ऐं गंदनि चेहरनि ऐं कारनि चेहरनि वारनि खां न। पुररौनक ख़ूबसूरत जेके माण्हू हुजनि उन्हनि खां पंहिंजूं हाजतूं जेका आहे सो पूरियूं कराईंदा कयो।